जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। संगवारी हो, सुबह के समय ह, अभी चलत हे हमर मन के काम। तो संगवारी हो, गेहूं ला मैं ह बढ़िया से फैला के डाल दिए हव छत में। और चला नीचे चलथन। और आज जेन हे सीढ़ी ला साफ कर दिए हव, ये देखव आप मन ह। और परसों जेन हे मैं पोछा भी लगा रहे हव सीढ़ी ला, बहुत अच्छा से दिखत हे। एक बार अउ पोछा लगाहूँ एला। तो नीचे आप मन ला लेके चलत हव, बहुत सारा काम पड़े हे, देख सकथव आप मन ह। ये है अलमारी के ऊपर रखा हे। अउ ये जेन हवय सामान, ये है सीढ़ी के नीचे में जेन हे ना, स्टोर रूम जैसे हमन ह कर दे हन, एमा पूरा सामान जेन हे हमर रखा रहिथे जितना भी। तो ये ह सिर्फ ना दिवाली में अउ होली त्योहार में ऐसे ही साफ सफाई होथे। अउ एमा जेन हे मोर बाबू मन कितना सारा खिलौना, देखव, भौंरा, बांटी, अउ उंखर मन के स्केच शूज अउ बैट बॉल, ये एखर अलावा जेन हे पेपर अउ जितना भी एक्स्ट्रा कपड़ा रहिथे ना, वो मन सब ला मैं एही में डाल देथव। अउ त्योहार के टाइम आथे ना, तो पूरा कपड़ा वपड़ा ला सब ला जेन हे छटनी करके, अउ जेन गरीब हेवय, जेन ला जरूरतमंद हे, वो ला मैं कपड़ा ला दे देथव। जैसे जूता हे, बैग हे, ये सब मन ला ना रख देथव। इखर मन के बैट मन ला देख सकथव आप मन ह। तो सब ला एक एक करके निकालत हव, बहुत सारा काम हो जाथे। देखव, इखर मन के कैरम बोर्ड भी हे, ये है हमर गाड़ी के। तो एक जगह अगर हमन ह रख देथन ना, तो आसानी हो जाथे, चारों मुड़ा फैले हुए रहिथे, ओला निकाल के हमन ह त्योहार म साफ सफाई कर सकथन। अउ ये पेपर ला जेन हे पूरा बेचना हेवय, तो मैं ह दिवाली म अउ होली त्योहार म जेन हे ना पूरा कंप्लीट साफ कर देथव। ओकर बाद जेन हे पेपर ला बेच देथव, तो पैसा भी हो जाथे बढ़िया से। तो देखव, ये एखर काम जेन हे पूरा निकाल के रख दिए हव मैं ह ओमा के ला। अउ ये है अलमारी, देख सकथव आप मन ह, ये अलमारी में पूरा मोर बर्तन जेन हे एक्स्ट्रा वाले रखा हे। ये है गाड़ी ला जेन हे ना उंखर धूल मन ला पोंछथे, मतलब साफ करथे, वो है, पता नहीं का नाम है, मैं नहीं जानव। तो जितना भी है, ये सब ला मैं ह आज साफ कर देथव। ओकर बाद मोर हॉल ला दिखे संगवारी हो, बहुत सुंदर दिखी। तो नया चप्पल मन हवय, वो डिब्बा में हवय, ओहू ला मैं रख दी हव। ये है पर्दा मन के, तो एला भी निकाल के रख देथव। और ये बाबू मन की पुस्तक कापी इतना सारा फैला देथे, बहुत ज़्यादा, देख सकथव आप मन ह। तो ये सब ला मैं ह ना निकाल देथव। बस आज के हॉल के यही काम बुता बाकी हवय। वो घर के तो काम ह हो गए हे, लेकिन पोताई के काम जेन हे बाकी हे संगवारी हो, 2 दिन तक जेन हे मोर होही काम ह अउ पड़े हवय। ओखर बाद जेन हवय आज मैं ह कपड़ा वपड़ा वाला भी बिस्तर मन ला जेन हवय धो दे हव, ऐसे करके सोचे हव। तो देखत हव, छोटे कपड़ा होही तो छोटे कपड़ा मन ला धोहव, अउ बड़े कपड़ा हो सकी तो कल जेन हे मैं धो दहव। तो देखव, ये मा भी बर्तन मन हे रखा हे, तो सब ला बढ़िया से झार देथव। अगर त्योहार में ना कोना कोना ला नहीं साफ करबे तो मन ह जेन हे नहीं माढ़य। बहुत सारा काम मोर तो दिन भर हो जाथे। सबके घर में काम हे, लेकिन हमर घर के काम थोड़ा अलग टाइप के होथे, काबर कि बहरई बटोरई जेन हे ना लगे रहिथे। अउ बहुत बड़े घर हे मोर, ऐसे वाले बात नहीं है संगवारी, बहुत बड़े घर हे। अउ बहुत बड़े घर के ना बहुत बड़े काम भी होथे। एक ठो घर रहिथे ना तो बहुत साफ सुथरा करके रखे ल पड़थे, लेकिन मोर घर बड़े हे तो मोला दिन भर जेन हे यही काम ह लग जाथे। जब भी समय मिलथे ना, साफ सफाई के काम ला जेन हे मैं ह पहिली कर लेथव। तो देखव, एदे झार बहार देथव, एमे लगे हे। चलो फिर काम कर लेथन संगवारी। जय जोहार संगवारी हो, देखो आज हो गए नया दिन। त हमन आज संडे, त मतलब संगती ला साफ करत हन। देखो संगवारी हो, बाहिर निकल के सामान मन, मम्मी अंदर में है, अभी साफ सफाई चलत हवय। तो देखो संगवारी हो, अंदर जात हूँ। ए दे, ए दे निकल गए। ओती बर जोन हवय, मतलब एकदम गंदा हे। इतनी बाट वाट हे एती बर। देखो संगवारी हो, बाट मन दे मोटर हे। मोटर ही कब के पड़े हे हा। हाँ संगवारी हो, कब के पड़े मोटर हा। अभी साफ सफाई हो संगवारी हो ऊपर के हा। देखा संगवारी हो, रात के साफ वाफ हो गया, अबे आगे कचरा मन है, बहुत ज्यादा है संगवारी हो, खांसी मन हवय, बहुत ज्यादा खांसी भी आथे। त संगवारी हो, मैं ल निकालने लगो, बाद मिलबो संगवारी हो मन ह। बाट संगवारी हो, 20 किलो के। तो देखा संगवारी हो, सीढ़िया के नीचे के जेन सामान रहिसे पूरा निकाल दिए हव। ओखर बाद जेन हे ना, जेन जेन सामान ला रखना है वही ला रखे हव। गैस वैस ला अंदर कर दिए हव। बहुत ही अच्छा साफ सुथरा दिखत हे, देख सकत हो आप मन हा। तो हॉल जेन हे ना, बहुत बड़े हे और बहुत सुंदर लगत हे। अब पूरा फैले हुए रहिसे ना, तो अजीब से लगत रहिसे। जो बेड रहिसे, बेड ला भी एक ठो कमरा में रख दिए हव मैं। अउ ये दे अलमारी, अलमारी में भी साफ सफाई कर दिए हव। अउ ये जगह जेन हे ना, बाबू मन के कपड़ा, माँ मन के कपड़ा मन हा रखा हे, तो पर्दा लगा दिए हव। तो देखव कैसे लगत हे ना, पोछा लगही ना तो बहुत सुंदर दिखही। तो कल जेन हे वह मैं पोछा वोछा करहूँ अउ बिस्तर मन ला जेन हे धोहूँ। अउ अभी जेन हे छोटे छोटे कपड़ा बहुत सारा हो गए हे, ओला नहाए हव ना, ततका बेरन मैं ह धोहूँ। तो ये जगह चावल कुटा के आहे, वो भी रखा हे, तो मैं सोचे हव कि ये भी अच्छा नहीं दिखत हे। तो ड्रम मन ला जेन हे मैं धो के रखे हव, ओही मन म तीन ठो ड्रम में मैं भर दे हव, कुटवा के ला हे। अभी जेन हे ना, ये साफ अभी नहीं होए हवय, कोढ़ा वाले अलग निकल गए हे, लेकिन एमा भी थोड़ा थोड़ा कोढ़ा हवय, तो एमा ला भी रख देथव। अभी चावल जेन हे त्योहार के आज तक जेन हे निमराय माड़े हवय, उही ला खाबोन। फिर त्योहार के बाद आराम से जेन हेवय, ये चावल ला मैं ह फून के रख ले हव। गेहूँ भी धोवा गे हवय संगवारी हो, अउ आधा कुंटल के करीब गेहूँ रखा हे ना, ओला भी धो लहव, काबर कि घर में हमर मन के गेहूँ मन ह रखा रहिथे, तो आराम से हमन ह धो लेथन, है ना, लेके जरूरत नहीं पड़े, काबर कि हमर घरे में दुकान हवय, तो सभी चीज़ ह उपलब्ध हो जाथे संगवारी हो, आप मन देखे हो। तो ये दे तीनों ड्रम में मैं ह ना भर देथव, अउ भर के बाद किनारे में एला रख देहव। फिर हॉल ला जेन हे बहुत अच्छा से साफ सफाई करके, अउ ओखर बाद पोछा तो आज नहीं लगाओं, कल ही पोछा लगाहव। थोड़ा थोड़ा नीचे नीचे ला जेन हे साफ कर देहव। वैसे धूरा मिट्टी जेन हे हमर घर म ना बहुत ज़्यादा होथे, अउ दुकान के नाम लेके, धान वान के नाम लेके, तो एखर चावल जेन हे बहुत अच्छा निकले हे खड़ी खड़ी, आप मन ला मैं दिखावत हव। तो ये देखा संगवारी हो, चावल कितना अच्छा से निकले हवय। तो तीनों ठो ड्रम में मैं भर देथव, थोड़ा से बाँचे हे ओला फून के रख ले हव, नहीं तो रख दे हव अभी त्योहार के बाद। फिर नहा के मैं ह पूजा करे ला आए हव, ओखर से पहली बहुत सारा कपड़ा धोए हव संगवारी हो। अउ अभी समय हो गए हे लगभग 1 बजे से भी ज़्यादा हो गए हे। पूजा पाठ करत हव, मैं रोटी भी नहीं खाए हव, काबर कि मन ह नहीं लगय। कभी कभी जेन हवय अइसन काम ह होथे, त्योहार होथे, त ऐसे साफ सफाई करथन, लेकिन हमन 9 बजे तक जेन हे मैं ह नहा धो के पूजा पाठ कर लेथव ना, एकर वजह से जेन हे मैं ह खाए के इच्छा नहीं होवय। भगवान ला खिलाए के बाद ही मैं खाथव, तब मोर मन ह अच्छा लगथे संगवारी हो। तो माता रानी ला दे पूजा पाठ कर ली हव, भोग लगा दी हव, फूल पान जितना भी हे मैं सब कर दी हव। वैसे तो मोर पति देव प्रातः काल नहा धो के वो ह एक बार पूरा घर के देवी देवता ला स्नान ध्यान पूजा पाठ बढ़िया से करथे, भोग वोग लगाथे, होम हवन करथे। मैं भी करथव संगवारी हो। ओखर बाद फिर तो देखव आप मन ला मैं दिखा, तो ये देखव कितना सारा कपड़ा आज धोए हवा मैं। ये है ना छोटे छोटे कपड़ा है घर के, अउ संडे के दिन जेन हे ना ये काम मन ह आसानी से हो जथे, काबर माँ ह जेन हवय थोड़ा मदद कर देथे मोर, खाना बना दिस हे, एखर वजह से बहुत सारा काम बाहर के मैं ह सब ला कर लिए हूँ। तो चलो फिर मैं ह जेन हे आप मन से खाना खाए के बाद मिलत हूँ। तो संगवारी हो, अभी बज गए हवय दिन के 1:30 बज गए हवय, बहुत ज़्यादा समय हो गए हे, गर्मी के दिन है ना। और अभी मैं खाना खा के उठे हूँ, कपड़ा मन पूरा सुखा दिए हवं, तो बहुत साफ सफाई करे ला जेन हवय त्योहार म हो जथे हमन ला, तो कैसे करबे, करे ला पड़थे ना, यही तो जिंदगी हरे। तो चलो फिर संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताओ। मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।